फिल्म कैसे लगिस? फिल्म तो बहुत बढ़िया है। अच्छा लगिस ना? धन्यवाद। क्वालिटी हर चीज़ में बेहतर सुधार हो जात हे। तो सबसे पहली पिक्चर तो अपन हर छत्तीसगढ़ी फिल्म देखथो, लेकिन ये फिल्म। जय जोहार संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार राजू टेमरे। आज हमर बीच फिल्म लगे सॉरी I love you जान, जेमे छत्तीसगढ़ सुपरस्टार हे अनुज शर्मा जी। तो आवो हमन जानकारी लेथन हमर दर्शक मन ला वो फिल्म कैसे लगिस। संगवारी, आप मन ला फिल्म कैसे लगिस? फिल्म तो बहुत बढ़िया है। तो ये फिल्म के कहानी अच्छा लगिस, एक्शन अच्छा लगिस, कॉमेडी अच्छा लगिस? कहानी जोरदार है। अच्छा लगिस ना? धन्यवाद। तो संगवारी हो, आज हमार बीच, हमार टाकीज रायपुर शहर के श्याम टाकीज में सुग्घर फिल्म लगे हे, जेकर नाम हे सॉरी I love you जान। संगवारी हो, आप ला फिल्म कैसे लगिस? मोला फिल्म बहुत अच्छा लगिस हे। ए फिल्म बहुत अच्छा पारिवारिक फिल्म हे और किन्नर के रोल अच्छा देखे बर मिलिस और कॉलेज वाला सीन भी अच्छा हे और बहुत अच्छा पारिवारिक फिल्म हे और सब झन देखे बर आओ और इसने मया दुलार दो फिल्म ला। अच्छा, ये फिल्म में का संदेश जात हे हमर? ये फिल्म में तो एक बच्चा जो किन्नर ला ये करथे, बहुत अच्छा हे, जो किन्नर ला अपन गोद में लेके पाल पोस के बड़ा करथे और यही संदेश जात हे। संगवारी हो, आज हमर बीच एक बहुत बेहतरीन फिल्म आए हे, जेकर नाम हे सॉरी I love you जान। जे फिल्म में काम करे हे छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा जी। तो आवो हमर दर्शक मन से जानकारी लेथन, ये फिल्म मोला कतिक सुग्घर लगिस। बहुत ही अच्छी फिल्म है, पारिवारिक फिल्म है। ज़्यादा से ज़्यादा संख्या में जनता आओ और देखो फिल्म ला, पूरा पैसा वसूल फिल्म है जी। अच्छी फिल्म है, गाने बहुत अच्छे, कॉमेडी, सभी चीज़ बहुत अच्छी फिल्म है। और अच्छी बात है, धीरे धीरे यहाँ की क्वालिटी हर चीज़ में बेहतर सुधार हो जात हे। तो सबसे पहली पिक्चर तो अपन हर छत्तीसगढ़ी फिल्म देखथो, लेकिन ये फिल्म में आप ला का सबसे बढ़िया लगिस? एमे अच्छा लगिस कि अनुज शर्मा रिटर्न आया है बेहतर तरीके से, और जो फिल्म के जो विलेन जो बने वो भैया, हाँ, ओकर रोल तो हमन ला बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। मेन हीरोइन भी बहुत अच्छा एक्टिंग करे हे। तो सबसे पहली अनुज शर्मा के हर फिल्म देखथो आप मन? हाँ, हाँ। चलो जी, धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार राजू टेमरे और हमार बीच सुग्घर हमार कलाकार हे, अभिनेता हे, जो जाने पहचान के कोनो मोहताज नहीं हे, भाई चौहान जी। तो हम चाहथन ये फिल्म के बारे में आप दो शब्द हमार दर्शक दीर्घा ला बताए के प्रयास करव। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी महावीर सिंह चौहान। फिल्म सॉरी लव you जान बहुत ही बेहतरीन फिल्म, सलीम भैया के ड्रीम प्रोजेक्ट हे, बेहतरीन फिल्म बने हे। दर्शक मन ला भी पसंद आवत हे फिल्म और भविष्य में ऐसने टाइप के फिल्म बनना भी चाहिए। अच्छा भैया, ये फिल्म में ऐसे हमार दर्शक समाज ला का संदेश दे हे? समाज ला संदेश यही दे हे कि एक किन्नर जेन हा रोड में पड़े हुए लइका ला अपन पाल पोस के बड़े करके काबिल बनाथे, ये एक बेहतरीन संदेश दे फिल्म में। और ओला समाज में सम्मान मिलना चाहिए। मिलना चाहिए समाज में। एमे गीत संगीत, एक्शन, मारधाड़ कैसे हे भैया? बेहतरीन, गीत मन तो बहुत अच्छा गीत बने हे और एक्शन कहा जाए तो अभी तक के जो फिल्म आए हे, बेहतरीन। तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म के दर्शक मन ला का संदेश देना चाहत हो? दर्शक मन ला मैं यही संदेश देना चाहत हूँ, हमन आप मन के बीच के कलाकार हन, आप मन हमर फिल्म ला देखव, सब एक जतका भी फिल्म आथे टाकीज में, सब ला देखव, यही आप मन से मोर रिक्वेस्ट हे। जी, धन्यवाद भैया। जय जोहार, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ राजू टेमरे और हमार बीच हे छत्तीसगढ़ के सबसे बड़े फिल्म निर्माता अशोक तिवारी जी और हमार बीच एक सुग्घर पिक्चर लगे हे सॉरी लव you जान। तो भैया जी, आप मन फिल्म के बारे में का बोलना चाहत हो? संगवारी हो, फिल्म जबरदस्त हे, मजा आ गया देख करके। पहली बार ऐसा कहानी लेके आए हे जेठू भाई और सलीम भाई हे, जेन ल लोगन ला बहुत पसंद आइस, बहुत ताली बजाइस, बहुत सीटी मारिस, हमला भी बहुत पसंद आइस। मैं छत्तीसगढ़ के जनता ल बोलहूँ कि जरूर फिल्म ल देखे, काबर कि जब तक कि छत्तीसगढ़ के आदमी छत्तीसगढ़ी फिल्म नहीं देखही तो फिर छत्तीसगढ़ी फिल्म बनही कैसे और बनाही काबर? सही बात। मोला विश्वास हे कि छत्तीसगढ़ी फिल्म बहुत प्यारा फिल्म बने हे, सॉरी I love you, और पूरा परिवार देखना चाहिए। अच्छा भैया, ये फिल्म ला तो हम सब डाल, गीत संगीत सबो अच्छा हे, एक्शन मारधाड़ सबो अच्छा हे, लेकिन हमर समाज ला फिल्म के में का संदेश मिलत हे? फिल्म ला हमर समाज ला मिलत हे कि जेन समाज ला हम अछूता समझथन, जेन ला हम छोटे समझथन, वो समाज ह आज हमर फिल्म के माध्यम से एक ऐसे बच्चा ला पालथे, जेन ला आज आदमी अपन पाप के समझ करके फेंक देथे, ओला पाल करके बड़े करथे। एखर ले बेहतर का हो सकथे कि एक समाज वो सिर्फ लेथे, लेवे कुछू नहीं, दुआ भर देथे। ऐसे समाज जेन पिछड़ा वर्ग हे, किन्नर समाज हे, वो समाज में सम्मान मिलना चाहिए। वो समाज ला जेन हे वो आज बड़े बढ़ाए के कोशिश करे हे। हाँ। मैं जेठू साहू और टीम ला बहुत बहुत बधाई देथे एकर लिए। धन्यवाद भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो दादा, मैं नहीं कर रहा हूँ, फिल्म जब छूटे है अभी। हाँ, छूटने का।